सरस्वती मैया की जय। मुर्गावे अइली पीड़ा वाली हंसवा के कोई की सवारी मुर्गावे अइली पीड़ा वाली मुर्गावे अइली पीड़ा वाली पूजा करलो हाली हाली मुर्गावे अइली पीड़ा वाली मुर्गावे अइली पीड़ा वाली। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। विद्या के दाता है सरस्वती माता यौरी सूर्य के सरिता वाल्मीकि से लिखवली भगवतौरी गीता। विद्या के दाता है सरस्वती माता यौरी सूर्य के सरिता वाल्मीकि से लिखवली भगवतौरी गीता। केहू दिल से पुकारे आजाली मुर्गावे अइली पीड़ा वाली मुर्गावे अइली पीड़ा वाली। माई के देखी मगन भइले डीजे कमले हाँ बाजतावे शुभमवा के गाना औरी बढ़ा मन बेस। माई के देखी मगन भइले डीजे कमले हाँ बाजतावे शुभमवा के गाना औरी बढ़ा मन बेस। अरे नाचो बजाई के थाली मुर्गावे अइली पीड़ा वाली मुर्गावे अइली पीड़ा वाली। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।